दबंग म्यूजिक में आपका स्वागत है। अगर आप चाहते हैं दबंग म्यूजिक का गाना सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को भी दबाएं। आई भैया, हम भोजपुरी गायक पवन पटेल आप सभी भोजपुरी सुनैया के, भोजपुरिया भैया के दसों नौजोर के प्रणाम करतानी। आई बात वो समय के बाद जब हनुमान जी महाराज लंका नगरी में प्रवेश करतानी, माँ सीता के पता लगावतानी, राक्षस सेना के मार गिरावतानी, अशोक वाटिका उजाड़ देतानी और अक्षय कुमार के भी मार देतानी, सोना के लंका जला देतानी। इस सब बात देख के रावण सोचता रे, आखिर ई कैसन बानर बा कि हमरा के टहस नहस करके रख दिहलस। आखिर ये बानर में का शक्ति बा जो हमरा के इतना परेशान करके रख दिहलस। यही चीज पर आधारित हमें वो गाना गावतानी, जौना गाना के नाम है रावण के टेंशन बढ़ गईल। आप सब जितना भी हमारे भोजपुरिया भैया बानी, ये गाना के प्यार आशीर्वाद जरूर दी। जय हो भोजपुरिया समाज। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। अरे लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। पोछिया में अगिया जे ही लगवले, पोछिया में अगिया जे ही लगवले, सोनामा के लंका जहर गईल। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। सब राक्षस के मरले हो, जय श्री राम के नारा बोली के लंका नगरी जरले हो। लंका नगरी जरले हो, लंका नगरी जरले हो। अरे बाग बगीचा उजाड़ी सब राक्षस के मरले हो, जय श्री राम के नारा बोली लंका नगरी जरले हो। लंका नगरी जरले हो, लंका नगरी जरले हो। एगो नारी के चलते देख विपत का पारे चढ़ गईल। एगो नारी के चलते देख विपत्ति का पारे पर चढ़ गईल। पोछिया में अगिया जे ही लगवले, पोछिया में अगिया जे ही लगवले, सोनामा के लंका जहर गईल। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गईल। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद। अरे सात समुंदर पार जाके कैला कमाल हो, राम के दूत कहाला, अंजनी के हो लाल हो। अंजनी के हो लाल हो, अंजनी के हो लाल हो। हो सात समुंदर पार जाके कैला कमाल हो, राम के दूत कहाला, अंजनी के हो लाल हो। अंजनी के हो लाल हो, अंजनी के हो लाल
पवन पटेल अभी की कहे राम के काम संवार गई। पवन पटेल लालू कहे राम के काम संवार गई। पोछिया में अगिया जे ही लगवले, पोछिया में अगिया जे ही लगवले, सोनामा के लंका चहर गई। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गई। लंका में जब से गईले हनुमान, रावण के टेंशन बढ़ गई। विक्की डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो